मेरी बात सुन सुखी। तो अरे क्यां का उदमस ठा राख्या है, के हो रहा है रे? क्यों रे तिलक रहा है भाई तने? हाँ, ये सेक्शन तोड़न खातर बुलाए थे तम, लाइन पलटी करन खातर बुलाए थे अर थाम आड़ै सींग फंसा खड़े हो गए। के हाल कर दिया रे सरसम का? इसने कह दे बाबू। कम तै कम 1 मन सरसम का नुकसान कर दिया। इसने भी चीज करी बाबू, आंदे मारे मेरी सासू ने मेरा आड़ै गुद्दी में पड़े। के हो गया? के थारी सीम बटे, के गोलाई कर रहे हो थाम? इसने नू कह दे मेरी गाड़ी का हाथ लगावेगा। तो मन्ने कह दी धरती, मेरी मोटरसाइकिल का हाथ ना ला दिए, पहले बताऊं मैं। ले यार, जब बैठ के उसको परसूं दे जांदा रहा, क्या था? क्यों? तने तेल गलवाया? अरे कौन सी गाड़ी, कौन सी मोटरसाइकिल है? अरे दोनों की है। तू मोटरसाइकिल चला ले, यो चला ले, यो गाड़ी चला ले, तू चला ले। ये बट रही है। बाबू, या बात इसने समझा रे। थारे तो दोनों ताईं साधन ल्या के दे राखे, मैं कौन सा कौन सी ने चला ल्यो भाई। अरे मैं इन दोनों ने बेच दूंगा, फिर हांडियो डग डग करते पाइप है। बाबू, मैं आड़ै पाइपलाइन धोरै खड़ा था, आंदे मारी लात, मेरा उठ जाके लाग्या पाइपलाइन पे, आड़ै देखो क्यूकर हो रहा है। तो मेरी क्या गलती बाबू इसमें? आ भीतर ने। ले, संभाल ले तेरे लाला ने। के हो गया? फिर लड़ पड़े के ये? ये कितने चलाए डटे भी हैं। खेत में ले गया था, मखा लेके मैं मदद करवाऊंगे। थोड़ा मदद तो करवानी दूर, सरसम का नुकसान करया है। बाबू, काम लाग रहा था मैं, मेरा कोट मत काट। अरे, ना काम हो सके। अपनी जबान ने डांट ले। डट जाओ, क्यों तुमने हमारा खून पी लिया? देख ले, पूरी रात न्यू ही करते आए हैं। अर यो सब तेरे लाडां का नतीजा है। और मोर मोर खुआ दे चूरमा, ये न्यू ही घोलेंगे। हाँ, न्यू खुआऊं मैं तो चूरमा के आपस में भिड़ ले। तो माँ, मेरा कोई खोट नहीं था। देख, मैं आराम तै पाइप धोरै लाग रहा था, आंदे लात मारी, मेरा हुक जाके लाग गया उड़ै। क्या करे? बड्डा आदमी न्यू करेगा, आटा हो मेरे ऊपर। थोड़ी तो शर्म कर लिया कर, बालक सै यो। न्यू ना बेरा मन्ने इसका। झूठ बोल रहा है। तेरे जाड़ में मारते मुक्का, जाड़ बाहर आओगी, पहले बताऊं मैं, झूठ बोल रहा है। देख ले। बड्डा ने नोड़ा बोला करे के? तो बड्डा मारा करेगा सारी अणमा। हे राम। अरे तम भाई सो, दुश्मन कोनी, प्यार तै रहना सीख ल्यो। बापू, यह बात तो मैं कहूँ, मैं भाई हूँ, दुश्मन थोड़ी हूँ। के कह दिया रे? एक बार गाड़ी लेके गया था, न्यू बोला, तू गाड़ी क्यों ले गया? तेल घलवा नहीं, फलाना नहीं करया। के हो गया रे, लेके चल्या गया तो तेल मन्ने घलवाना है, रुपये मेरे लाग रे। थारे ताईं इतनी सुविधा दे रखी, कोनी बर्दाश्त होगे। शाना, तने एक बात बता दूं, यो बड्डे होने का घणा फायदा ठावा है। यह बात। इसने सिर पे बैठा ले माँ। अरे तू भी बैठा ले, तू तो समझ सका है, यो तो लेना दान नहीं भाई। आंगली मत ठाओ, पहले बताऊं, मेरे ऊपर आंगली मत ठाओ है। सुणे, यो भी तेरा बड्डा भाई है, तन्ने भी सोच समझ के बोलना चाहिए। न्यू नहीं कि मुंह में आया वो बक दिया, बाप हो चाहे भाई हो। हाँ, यो तो न्यू कह गू खा ले, मैं खा लूंगा। क्यों मानू बाबू सारी इसकी? थारी मानू, सौ मानू। तो यो भी तेरा बड्डा भाई है, एक आधी बात इसकी भी मान लिया कर, के मैं तेरे फायदे की एक होगा। हाँ, यो रहेगा मुगल सल्तनत का राजा, जो इसका आगे पाछा हटूंगा मैं। मैं तेरे ये एक धर दूंगा ही मैं। अरे डट जाओ, डट जाओ ना, मैं थारे दोनों के इसे धरूंगा, अक पड़े पड़े खाट में कराओगे। छोटा बेशक हो, तड़के सांझ में क्यां खातर जाऊं बेरा है, तेरे खातर जाऊं बेटे। तू एक काम कर, तू दूर हो इसते, जा कर ले अपना काम। अरे तेरे ताईं सही तो है। बे, बे, बे। ओ, तेरा मारो एक है। मैंने जानो, अरे कोई ना, बालक सै, बालक सै क्या ठाओगा, पर तम तो मानो कोनी बिना कुटे छिते बिना। हाँ, कुटन छितन की भी कसर रह गई बाबू, 2 घंटे हो लिया, मेरा सूंड हाथ तार दिया, मेरा ताप चढ़न हो रहा है। जा, नहा के लत्ते बदल ले तू। दूध तत्ता करके दे दे बरमा। इब रात ने मन्ने जाना पड़े। बाथरूम में मत बड़ा। दिखा है काम की बतांदे, किस तरह भाजे हैं, कदे काम ना बताए थे। रात ने भी मन्ने जाना पड़ेगा खेत में, कोन्या ये सिला के देवा। ये तो लड़ पड़े हैं, और फिर तू इसा छिड़ जा है, मेरी एक नहीं सुनता। तो मैं किस किस की सुनूं? मैं बिचाला फंस रहा हूँ। थारा माँ बेटा के काम भी करो, सुनो भी थारी। अरे नलके करड़ी हो रही है। शाना, मेरे तो इन बालकां की बात समझ में नहीं आती। मेरे खुद ना समझ में आती, मैं के समाधान करूं? इनने कुण कह दे कि ये सगे भाई हैं? इनका ब्याह करया था, के सोच्या था, अगले गाभरू हो ज्या हैं और फिर इनका मुकलावा कर देंगे, अपना घर बसा लेंगे। ये क्यां ने घर बसावेंगे? इब उन बेचारी बिरानी जाएंगे और जिंदगी खराब करेंगे। इब न्यू ये तो समझ में नहीं आ रही। अक हम तो न्यू सोचां हां, अक ले होगे बड्डे, मुकलावा कर ल्यावां, पर ये कुत्ता बिल्ली आली राखे हैं। क्यां के बड्डे हो गए? ओड ओड गाबरू माँ बाप का सहारा होया करे, बाप के कामां में हाथ बटाया करे, खेत क्यार संभाल्या करे, बाबू इब तू आराम कर, इब हम आप संभाल लेंगे। पर नहीं भाई, इनने तो सारी उम्र माँ बाप के कमाई पै आश्रित रहना है। अर फिर न्यू बता ना, वे बिराणे घर तै आवेंगी, उनने हम के कहवांगे, जब म्हारे बालक ना मानते तो, हैं? के कह दिया? इब तो कर राख्या है, ल्याणी तो पड़ेंगी। इब के छोड़ी थोड़े जा इनके कर्मां ने देख के, इनके कर्मां ने देख के तो कोई इनके चून की मुट्ठी कोनी घाले। इन हालां तै क्यूकर ल्यावां? के कहवेंगी वे? वे के कहवेंगी? अपने कर्मां में कष्ट लिख राखे हैं, भोगणे पड़ेंगे। ये तो किमे ना कर्म। उदन तो जब छोरे हों थे, दे थाली, दे थाली, थाली फोड़ के धर दी। के न्यू बेरा था अक ये छोरे न्यू छाती फूकेंगे? अरे, हमने सिर पे धर लिए। जब बचपन तै इनके दो दो टेकते न उठते बैठते हैं, तो आज या हरकत ना करते, दाऊ सीधे सीधे चालते। अर मैं तो भी न्यू चाहूँ, जब बहू आए पाछे भी सुधर जा, तो भी एक बात है। यो डोडोलिए जिम्मेवारी तो समझे ना रहे किमे, अक घर खातर भी कोई जिम्मेवारी है, सुथरी ढाल रह ल्यो, अड़ोसी पड़ोसी तमने के कहवेंगे? इनने कोई चिंता कोनी, अड़ोसी पड़ोसियां की, गाम गुआंढ की, माँ बाप की, इनने तो बस आपकी लड़ाई जारी राखणी है। जणो तो बेरा कोनी के युद्ध छिड़ रहा है भाई इनका। स्याणा, न्यू करां हाँ, मुकलावा तो करणा सै ही। हाँ। बहुआं ने ल्यावां हाँ, के बेरा उन्हां ने देख के शरमा जा माड़े ए अर सुधर जा। ले वे तो ल्याणी है भाई, और कितने दिन काटांगे, कई साल काट दिए। जब लोग भी बात बनाण लाग गए, सुधरेंगे तो सुधर जाएंगे ना, जितने जीवां हाँ, इतना आप टोली बजा देंगे, और के कर सकां, यो हिसाब ना हाथ में। ठीक कहे स्याणा, न्यू करो, आप अगले धोरे फोन करके बूझ ल्यो, अक कद के लेण आवां उनने। ठीक सै, मैं उन तै फोन करके बूझ ल्यूंगा कब आणा सै, फिर पांच सात माणस कट्ठे होके अर दो गाड़ी कर ले जाएंगे, ले आवांगे। ठीक सै, ले जा हूँ घर ने, ना इतनी हाण में तो फेर लड़ते पावांगे वे। चल, मैं भी चल लूँ, मैं के करूँगा आड़े। आ जा, रोटी घाल दूंगी तेरे भी। बेबे, तमन्ना ए। क्यों रुक्का मार रह्या सै? कोन्या भी तो खेत में गई सी। खेत में? दोनों ही खेत में गई? दोनों ही खेत में गई। फिर दोनों क्यां तै भेज दी माँ तन्ने? दोनों भेज दी, कही थी ना तन्ने के ल्या उनने, जीजी हर ने, तू गयो कोन्या। माँ तन्ने कही जिब मैं खेलण लाग रहा था, मन्ने के बेरा कित्ते लेणी है, मैं मखा उरे जा रही होंगी, आपे आ जाएंगी। तू छोड़ इन बातां ने, तन्ने के काम था वो बताए। मेरे मौसा का फोन आया था, न्यू कह था मुकलावा कर ल्यो। मखा मौसा मैं तो के बताऊं, घर ने जाके मेरी माँ तै बात कराऊंगा। ले, तेरी बात करा दी। तो मेरी बात कराए, फोन मन्ने दे, मैं करूंगी बात। ले। मुकलावा तो करना ही सै। लो। बेबे, मैं उरे क्यां तै खड़ा कर राख्या हूँ, वो जीजा बाट देखें बाहर ने, चालो ने। बात करनी है तेरे तै कुछ। के बात करनी, बता। देख, जब तक हम थे, जब थी बात अलग, हम माँ का भी ध्यान रखां थे, घेर का भी कर लिया करते, खेत का भी कर लिया करते। मतलब सीधी सी बात या है, माँ का काम में हाथ बटा दिया करते, ठीक है? तो क्या हो गया बेबे, मैं करवा दिया करूंगा। तू घर ने रहेगा जब तो करवावेगा। तू तड़के रोटी खा के निकले है, सांझ ने आके बड़े है, सारा दिन फुटबॉल, क्रिकेट, बस इन में डूब्या रहे है। देख, अब ये यार दोस्तां का चक्कर छोड़ दे और अपना घर पे ध्यान दे ले। हाँ, ठीक यो ही कहना चाहवां। हाँ, ठीक सै, ठीक सै करे तो पार कोनी पड़े। पढ़ाई में ध्यान लगा, फार्म निकले उनके फार्म भर, नौकरी की तैयारी कर, और माँ का स्पेशली ध्यान तन्ने राखना है। इब सारा घर की जिम्मेदारी तेरे पे है। हाँ। ध्यान रखूंगा बेबे मैं। अरे एक बात और, थम भी थारा ध्यान राखियो, मेरा जी कोन लागे थारे बिना। और बावला रुआ होगा। इसका मुंह तो ये बात अच्छी तो ना लागे वैसे, सारे दिन तो लड़या करे अपने साथ। जी तो भाई म्हारा भी ना लागे थारे बिना, पर करां के, बेटी हो वही पराया धन है, एक ना एक दिन तो जाना पड़े है, आज नहीं तो काल जाना तो था ही। अर जै हम आड़े रहवांगे तो दुनिया न्यू कह देगी, बाप कोनी, ज्यां तै छोरी आड़े ही बैठा राखी है, ताऊ भेजती क्यों कोनी? फिर बेबे, दोनों जाना के जरूरी है? एक एक करके चली जाओ, एक ओड़ चली जाए, एक उरा रह जा, फिर दोबारा एक चली जाए, एक आ जाए। ना, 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 एक काम कर, बाहर ने जा, तेरा मौसो बैठो है, तेरा जीजा हर बैठा है, उनसे बात कर ले, जाए के न्यू कह दिए, एक एक ने लिया जाओ। इब तो चले जावां, हाँ, बाद में न्यू ही करया करांगे बेबे। थोड़ा दिन तू रह लिए, एक घर में जाण का यो ही तो फायदा सै। थोड़ा उल्टी बात सिखावे के इसने। अगर अगले कहवेंगे तो ही आणा है न्यू। नहीं तो ना। यार, न्यारे न्यारे घर में ब्याह होता तब तो बात अलग थी भाई, रहना पड़ता, तो एक घर में ब्याह हो रहा है। इसका जी ए कोनी करा जाण का। हाँ यार, माँ एकली रहेगी, मन्ने इस पे भरोसा तो है कोनी। मैं रह यार उरे, एकली क्यों है माँ? तेरा ही डर से मन्ने, तेरा तो होणा ना होणा बराबर से। देख लिया मन्ने तेरा मन, तन्ने मैं तो अच्छा कोनी लगदा। बेबे, या चली जागी ने, इसने तो मैं ले आऊं कोनी, तन्ने ले आया करूंगा, इसते मेरा पैंडा छुटवा दे। नहीं, बस टेम्पू चला, आपे आ जाऊंगी। धीरे बोल ले, तू भी बावली हो रही है, बाहर में बैठे के सोचेंगे? या ओड़े भी न्यू रुक्के मारा करेगी, तेरी बेइज्जती कराओगी। ओड़े मैं सूं, आपे संभाल लूंगी, कंट्रोल में रखूंगी पूरा इसने। तू रहे जी, या कोन कंट्रोल होवे। तन्ने घणा बेरा है। चल, वो बाट देखे। फिर चली जाऊंगी। जा, तू न्यू कर, चाय पाणी पकड़ा, हम इतना बैग वैग पैक कर ल्यां। जा, अपना चीज छोरी। इब भी मारे या, अर मैं मारूंगा जिब इसके। बस छोड़, कोई बात ना, जा। किमे चीज की जरूरत हो ना, वो बता दिए। बेबे, न्यू बता ले, साड़ी सही बंध रही है? तेरे साड़ी की पड़ी है और मेरे माँ की पड़ी है। माँ की टेंशन खाई जा रही है, क्यूकर रहोगी भाई इकल्ली ओड़ बड़ा घर में। और इस टिंगर का तो ऐसा ही है, के बेरा अगर बात समझ में आई भी है कि ना, बालक ही है यो भी। माँ ने अपनी गैल ले चलां। मन्ने लागे दोनों बालक मेरे ही पल्ले पड़ रहे हैं, किमे समझ के ना देते। आ जा। चलो भाई। उड़े चल बेटी, उड़े है अपना घर तो। आ जा, आ जा। के हो गया? चल। आ जाओ ना भाई, गाल में खड़े हो गए। इनका घर यो है और अपना वो है। चल। ये बेटी देख, यो सै तेरा घर, ये भी इसने तू संभाल, आज तै हमने संभाल लिया। अर किसी चीज का ना बेरा हो, कोई बात पूछणी हो तो मेरे तै बूझ लिए, सोखी तै बूझ लिए, ठीक सै? और माँ, बेबे? वे अलग घर में रहवैं, उनका अलग घर सै, अपना अलग है। अब तीन सदस्य हैं घर में बस। पर बाबू, म्हारा तो एक के घर में ब्याह होया है। हाँ, तो एक के घर है, न्यारे न्यारे हो रहे हैं। वो उनका घर है, यो म्हारा घर है। अरे बेटी, न्यारा तो एक दिन होणा ए था, देख, इब राजी राजी हो गए, पाछे लठ बजा के होते, लोग तमाशा देखते। पर बाबू, थमने या बात पहले तो ना बताई, अक थम न्यारे हो रहे हो, न्यू अचानक क्यूकर? ये बेरा पाट गया ना, क्यों अपना घणा दिमाग दौड़ाण लाग रही है? अरे पहले बेरा पाट जाता तो बेटी, कौन सा समस्या का हल हो जाता, रहणे न्यू ही थे। चलो। क्यों राम गाथा गाण लाग रहे हो? आराम आराम तै जो किमे रह रहा वो भी बेरा पाट जाता। ये मैं तो न्यू कहूँ हूँ, अपने घर में कोई कलेश ना होना चाहिए दूसरे की वजह से। तम राजी राजी रहो और अपने बसाओ घर। फिर जिकरा करे बापू। अरे तो पैसे बे, अगली पूछ जाती तो बताना पड़ेगा। कलेश किसका होवे था? हम दोनों तो भाण हां ना, कोई न्यू थोड़ी हम न्यारे न्यारे घर की हां, देवरानी जिठानी हां। अरे किसे का ना होंदा, भीतर चल। सोखी भाई, समझा दिए ढंग तै, देख, मैं तेरे के समझाऊं सारी बात, 1 मिनट में थोड़े बताई जा। ये बड़ा रहोगी ना बेटी, तू खुद देख लेगी, हैं? जाओ इब। अरे एक होक्का भर दिए रे सोखी, हैं? भरूं बाबू। हाँ। माँ। हाँ? मेरे किमे समझ में ना आया, यो के होया एकदम तै? के हो गया? थम गए जब सारे जने साथ थे, गाड़ी में भी थम साथ थे, दाऊ राजी खुशी बात करण लाग रहे थे, फिर बापू और बेबे देवर जी उस घर में क्यों गए और आप ही इस घर में क्यों? ए बेटी, इन भाई भाइयां की तू तू मैं मैं हो जाए है एक आधी बार। बस तू आड़े रहोगी ना, तन्ने दो चार दिन में सारी बातां का बेरा पाट जाएगा। माँ, इसने साफ साफ क्यों ना बता देती कि म्हारी दोनों भाइयां की आपस में बनती कोनी? मुकलावे तै पहले न्यारे हो गए थे। मुकलावा तै पहले न्यारी? फिर क्यों माँ? नू कह्या करें न्यारे तो के तो लुगाई आवे जब न्यारे होया करें, अर के फिर कोई बरोबरिया हो जब, ये तो भाई भाई हैं। अर फिर समझ में ना आया किमे। एक तो तू घणा दिमाग ना चलावे, जितना तेरे तै कही गई है ना, उतना कर ले। अरे छोरे, क्यूकर बोलण लाग रहा है बहू तै? तू इसने समझा दे आराम तै। मेरे तै कोई सवाल जवाब करे ना, मेरा गुस्सा सातवें आसमान चले जा है। माँ। बेटी, तू चिंता ना करे, आज ये बात तो भीतर बैठ के भी हो जाएंगी। तन्ने दो चार दिन में सारी बात समझ में आ जाएंगी। फिर माँ ये के बात? मेरी बात तै नाराज है के? ना जी, मैं क्यां तै नाराज होऊं थी? मन्ने बेरा, उन बातां तो दिल पे लेके बैठी है। वैसे गलती तो है मेरी, पहली बार मेरे घर में आई, मन्ने तेरे तै समझाणा चाहिए भाई, रिश्ते नाते, परिवार, घर बार क्यूकर चाल्या करे, अर मैं तेरे पे हाइपर हो गया, तो सॉरी। कोई बात कोनी, हमने डांट सुणन की आदत है। माँ ने कदे प्यार दिखाया ही कोनी, इस डर तै कि कदे छोरी बिगड़ जा, सिर के ऊपर के चली जावे, तो माँ बात बिना बात डांटती रह्या करती, तो हमने आदत पड़ रही है, घणा सा बुरा कोनी लागता। पर आपका नू पहली बार बोलना बहुते गलत था, थोड़ा सा फील होया। होया ने, तो गलती मान ली ना। अर नू कह्या करें, जब परिस्थिति इंसान तै विपरीत चाले है ना, तो आदमी सब कुछ भूल जावे है। मैं भूल गया था कि मेरी जिंदगी में भी कोई नया इंसान आया है। तो कोई बात ना, मैं समझण लाग रही हूँ सारी चीज। बाकी पूछण का हक तो बणे है मेरा कि यो सब क्यों होवे है? भाई भाइयां की ना बणती, कोई बात है के? हाँ, एक बात है। के बात है जी? मैं जानना चाहूँ। पूछणा चाहो है ना, तो सुन। वो साला मेरा स्यामी आ जा है ना, मेरे तन बदन में आग लाग जा है। मन्ने फूटी आंख ना सुहाता वो। जी करे है। मैं समझ गई। रोटी ले आऊं आपकी? चलो, हंसी तो, मैं तो इतनी भुंडी सीरियस हो रही थी, मैं तो डर गया था कदे बाहर में ना जाके मैं कहीं बुरा मान गई हो। ना ना, बुरा मानण की कौन सी बात थी? ना बात थी तो ठीक सै। आज की छुट्टी है, तड़के तो अपनी ड्यूटी संभाल ली। ठीक, ये घर में तीन हाँ, मैं, बाबू अर तू होगी। फिर आज की छुट्टी क्यां की है? आज की छुट्टी है, आज तो जो तन्ने किमे खाणा पीणा तो मैं बणा दूंगा, ना तो पहले तो बाबू बणाया करता। आपने आवे है? मन्ने सारे काम आवे हैं, पर के मान रही है तू? चलो, यो काम भी बढ़िया हो गया, कम से कम सब्जी उब्जी तो बणा ही दिया करोगे आप। आगे ना बणाऊं, आज की हाँ भरूं, तू तो आगे ती की पकाण लग गई। यो के बात हुई? घर का काम करवाण में किसी शर्म? सब करे अपने घर का काम। अरे चल ठीक सै, कर दूंगा। और बता, इब तो और किमे डिमांड हो तो भाभी बता दी। ना, डिमांड तो कुछ भी कोना, बाकी ले बोला, डिमांड कुछ भी कोना री, फिर बाकी आ गया, बाकी सुन क्यां तै अटकी? के कोई बात सै के? हाँ, बात तो सै, गुस्सा ना करियो आप। हाँ, तो बताओगे जब तो बेरा पाटेगा बात का, और मैं बाबा रामपाल हूँ, आपे समझ में आ जाएगी। आपकी और जीजा की लड़ाई हो रही है के किसी बात पे? जीजा? कुण जीजा? राज जीजा। टट्टू का जीजा। आज तो कह दी है, आगे उसका नाम भी मत ले दिए। नाम मत ले दिए, क्यों? क्यों, क्या दर, मतलब तू ये सवाल जवाब करे ना यार, कड़े क्यां का नाम ले दिया तने? आपके भाई का। बढ़िया बात करना, मेरा कोई भाई भाई ना है, आगी समझ में, दुश्मन है वो मेरा। किसी बात करो आप? और रही बात, अच्छा, मैं समझ गई, मैं समझ गई। टट्टू किमे भी ना समझी, और घणा जीजा जीजा मत करे। आपकी लड़ाई हो रही है ना, तो लड़ाई सब में होवे है। मेरी तमन्ना की आपने बेरा कितनी लड़ाई होवे है, पर हम 2 दिन भी बिना बात करे ना रह सकां। तो तम बात कर लियो, तमने कुण नाटे है? दोनों बाहण बाहण हो, आपस में बात करो। तो हम तो करांगे, मैं तो आपकी कहूँ, आप भी अपने भाई ते इतने दिन नाराज मत रहो। नाराज क्यां का नाराज है? जब मैंने तेरे ते एक बार बता दी ना, वो मेरा दुश्मन है, दुश्मन है। नू कहे ते दुश्मन थोड़ी ना बन जाएगा। मन्ने न्यू कह दी, उसका नाम मत लिए, और ना उसते जीजा कहने की जरूरत है। तू जीजा जीजा ज्यादा करे ना, ताकि उसते घूंघट खोल सके। तो घूंघट तो खोलेंगे और कोई जरूरत नहीं है। यार, किसी बात करे, जीजा ते घूंघट कौन काढ्या करे? मेरा दिमाग खराब मत करे यार तू। ठीक सै। जीजा ते घूंघट कौन काढे रे? तू काढेगी जीजा ते घूंघट, अर मैं कढवाऊंगा। मेरा साला को। ठीक सै, काढ लूं मैं घूंघट, काढ लूं। नाम ले दिया गोबर का, बुद्धि भ्रष्ट कती, सब क्याहें की टट्टी करके धर दी। अरे कड़े कुत्ते हगू का नाम ले दिया। मोर, अरे, अच्छे भले बतलाण लाग रहे थे ने, तने के सवाई ना, जीजा। ए मेरा साला। तो ठीक है यार, कह तो दई, छोड़ो इन बातां ने, फिर उन्हीं बातां ने लेकर आ रहे हो बीच में। हाँ, तो फिर मन्ने बता दी ने, वो साला मन्ने फूटी आंख नहीं सुहांदा, अर ना तन्ने सुहाणा चाहिए। बड्डा सै आप ते, कम से कम गाल तो मत बको। टट्टू का बड्डा। ठीक सै, टॉपिक खत्म, बस। और कब से चल रहा है यो? मतलब यू चल रहेगा, कद्दे का चल रहा हो, छोड़ दे। फिर भी बेरा तो आपे तो न्यू कह यार, खत्म कर इन बातां ने, फिर लेके आओ। तो देख, बेरा तो होना चाहिए यार, मन्ने बाबू सुनता होगा, तू भी बोले यार। मैं तो मंदा ही बोलूं, तू ही रुक्के मारण लाग रही है, बेरा ना के बढ़ रहा है। हाँ, तो चल छोड़ यार, सॉरी, मार, गोली मार तू, नाम मत ले। पर ठीक सै, थारी सारी बात मान ली। मैं मेरी बेबे ते बोलचाल रखूंगी, मिलूंगी भी, डेली बात भी करूंगी, मेरे पे कोई रोक नहीं होनी चाहिए। डेली का ना है। क्यों? कोई काम हो तो उसते बात कर ली, आगी समझ में? बेमतलब ते कदे उड़े पहुंची पावे, मेरे ते बुरा कोई नहीं होगा, काट के दाब दूंगा, पहले बताऊं। थारे ते बुरा कोई सै भी ना, आते लड़न लाग गई मेरी गैल। ले यार, न्यू नहीं रुस्या। पहली पहली रात में तो न्यू नहीं रुसना चाहिए। ठीक है, हाँ, देख, न्यू हांसेगा, न्यू हांसेगा, जी लगा रहेगा, माहौल बना रहेगा। स्याणे न्यू सोचां थे अक बहू आई पाछे ये सुधर जाएंगे, पर ये तो इब भी ना मान रहे। इन बहुआं ने और बेरा पाट गया अक इनकी 1 मिनट भी ना बनती। देख, बहुआं ने तो बेरा पाटना ए था, या बात दब के कई एक दिन रहती, आज ना तड़के बेरा पाटना था। ये भी न्यू कर दे, दोनों भाई न्यारे न्यारे हो रहे हैं। राज ने तू समझा और सोखे ने मैं समझाऊंगा और दोनों बहुआं ने समझा देंगे आपां। और न्यू कोनी कती ये दुश्मनाई करके बैठ गए, आपस में मिलें भी गे, बात भी करेंगे और धीरे धीरे आप पे प्यार बढ़ जाएगा, तो पाछली बातां ने भूल जाएंगे। न्यू क्यूकर समझाऊं? बाहण बाहण हैं दोनों, और ये आते ही न्यारी रहन लागी, अजीब तो देख लागेगा। तो या बात तू समझा दे ना। अक न्यारा तो भाई होणा ए था, सारा गाम हो रहा है न्यारा भाई भाइयां तै। कई एक दिन साझा में जब ना विचार मिले तो भी न्यारे हो जाओ, राजी रहो लेकिन बस। सारा गाम न्यारा हो रहा है, 2 साल, 4 साल, 10 साल, किमे तो दिन काढे हैं, इनका के करां? ये ठूठ हमने मुकलावे ते पहले ही न्यारे करने पड़ गए, अर इब भी ना डट रहे। ये तो सैं बालक, इनमें जितनी बुद्धि सै उतनी ये बरतेंगे। आपां समझदार सां, आपां ने तो घटी बधी का बेरा सै। आपां ने यो घर पाटण नहीं देणा, घर बसाणा है। इनके भरोसे तो बर्बाद हो जाएगा, लोग तमाशा देखेंगे, उजड़ेगा तो इनका उजड़ेगा। इसे तो बालक भी ना रह रहे, और फिर हम कत्ती थाते थामे लावांगे। अरे जब ताईं बैठे हैं जब ताईं तो कराएंगे, और मरे पाछे भाई चाहे आपस में कट कट के मरो, हमने फिर देखण भी क्यां ने आणा है। और तन्ने बताऊं हूँ, कदे इस घर में पाला मांड के बैठ जा, वो बहू धोरे भी जाया करिए एक आध बार बीच के। सासू है तो उनकी। सोचूं तो थी न्यू, अक बहुआं के आए पाछा सुख होगा, फिर मेरी औलाद मन्ने सुख क्यां ने लेण दे थी। कोई बात कोनी, जो कर्म में लिख राख्या ना भगवान ने, उससे बल होगा। अपणा हाथ में किमे कोनी। आपां तो बेरा ना के चाहवां। क्यूकर सुधरें फिर ये? आप सुधर जाएंगे, टेम लिकड़न दे थोड़ा, टेम गैल सब किमे हो जा है। देखो, कद टेम आओगा और कद ये सुधरेंगे और कद म्हारे सोले दिन आवेंगे। मैं तो न्यू यार, मन्ने तो आप दोनों बालकां की चिंता है, उनकी भी, इनकी भी। मेरे खातर कोई अलग अलग थोड़े है, मेरे खातर तो दोनों बराबर भाई, दोनों राजी रहने चाहिए। तो न्यू के अच्छा लागे है? नई बहू तो वा भी है, वा इतनी दूर छोड़ राखी, मेरा एक काम बध रहा है, एक बै उस बहू धोरे और एक बै आड़े। अरे इब ताईं भी तो आपां करते आए हाँ, घर का भी, घेर का भी, खेतां का भी काम करे तो किमे घटे है के? आगे भी करते रहांगे, वे बालक राजी रहने चाहिए। ठीक सै स्याणा, अपणा आली तो करण लाग रहे हां। हाँ, ऊपर आले भरोसा राख बस, भगवान सब भली करेगा। हमने किसे का माड़ा ना कर रख्या कि भगवान म्हारे साथ बुरी करे, हैं? चाय ला दूं के बना? ना, चाह तो मैं पी के आया था, मैं तो बस न्यू ही आ गया था, चिंता सी हो रही थी थोड़ी सी। ले कर ले, तेरा भी काम थका दिया मन्ने, के मैं करती इतने बार मत तू। जीजी, मेरा जी ना लाग रहा है। किमे कर जीजी, मैं माँ तै बता दूंगी सब ना कुछ। ना, माँ तै किमे ना बताइए, बावली है के? जे तू माँ तै बता देगी तो उसका के बाकी रह जाएगा? और के गुजरेगी माँ के ऊपर? फिर मेरे के बाकी रह रहा है? सासरा ते, अपनी भाण ते दूर होगी, तो परिवार तो छोड़ के आई थी। दूर कित हुई है? जे दूर होंदी तो आड़े थोड़ी खड़ी होंदी। लुक छुप के आई हूँ, बेरा है ना तन्ने, सामने तो मिलण भी ना देते ये। कोई बात ना। ना जीजी। अपना आप सही हो जाएंगे पूनम। के सही हो जाएगी? मेरे के रंग चाव ना था कि मैं अपनी सासू से बोलूं, बतलाऊं, अपनी भाण कने रहूं? एक बात बता, माँ ने के सोच के अपना एक सासरा टोया था, हम दोनों भाण जिंदगी भर एक साथ रहेगी, पर इसा तो कुछ भी कोनी होया ना। फिर के फायदा एक सासरे का, एक घर का? जीजी, देख, मेरा तो सच में इतना दिमाग खराब हो गया ना, मेरा ऐसा जी करे सब कुछ छोड़ छाड़ के भाग जाऊं मैं किते। कुछ भी छोड़ के कोनी जाणा ना, माँ तै बताणी। जो कुछ करना है, आप ही दोनों ने करना है। बाबू की तबीयत खराब है ना? दिन ब दिन बढ़ती जा रही है बाबू की, बेरा ना के हो रहा है, के ना, ना कुछ रिपोर्ट में आता, समझ में ना आ रहा। मैं कोशिश करूंगी माँ ने लेके आण की, के बेरा माँ ने देखे तो बाबू सही हो जा। अर कोशिश या भी रहेगी मेरी कि मैं इन्हें भी लेके आऊं। जीजी, मैंने भी कई बार कोशिश करके देखी है, पर वो तो नाम ए लेना पसंद ना करता। और ऊपर तो मेरे तै न्यू कह रखी है, उसने जीजा नहीं कहेगी, उस घर में पां नी धर देगी, उस आदमी का दुश्मन बना रखा है जीजी। तन्ने भरोसा है ना मेरे पे? तेरे पे तो मैंने खुद से भी ज्यादा भरोसा है, तो पर बस जो मैं कहूँ, वो ही कर दे। मतलब? जीजी, तन्ने लग गया अपना यो आइडिया काम करेगा? करेगा, जरूर करेगा। और ना करेगा तो कोई दिक्कत ना है, माँ बाबू भारी थोड़ी हैं अपने पे, इतने तो संस्कार दे रखे हैं माँ ने। ठीक सै, तो अभी इस मिशन पे लाग जावां। ठीक है, जा फिर बिना बात में। अपना ध्यान रखिए और आ जाइए मेरे तै मिलण। ठीक है। अरे पसीना आ रहा, अरे जाडा लागण लग गया, एक रजाई और ल्या के दे ना भाई। बाबू, यारी बीमारी में न्यूए होया करे, ठीक है, एक बार ताप चढ़ जाएगा, फिर उतर जाएगा। यो इन्फेक्शन है, वायरल चल रहा है। चाय बना दूं के? हाँ, न्यू कर, सही कहे बाबू, ना, ना, की होता? मेरा कड़ा मुंह हो रहा, मेरी कोनी इच्छा कुछ भी खाने की। तो बाबू किमे खाओ ना, क्यूकर गात चालेगा, न्यू बता दे। इच्छा तो कोनी, भूख लग गई तो माफ मांग लूंगा। बाबू, के बताया है डॉक्टर ने? डॉक्टर ने तो खून काढ्या था, न्यू बोला टेस्ट करया ना, और फिर रिपोर्ट आओगी जब बेरा पाटेगा के रे। बाबू, हो जाएगा ना, क्यों घणी टेंशन ले रहा है? बैठे हैं इब। तेरी माँ कोनी आई? हाँ, माँ कोनी आई, माँ आवेगी बाबू, जरूर। या भेज दी सिर्फ न्यू दिखाण खातर, अक बेरा लेण गए थे उसका। माँ तो जब आओगी जब चूड़ी फोड़नी होगी उसने, अक हाँ मर लिया इब लाश के ऊपर है। देवर, के बोलण लाग रहे हो थम? कम से कम सोच समझ के तो बोलो, और परिस्थिति देखो के है, कुछ भी बोले जा रहे हो। सही कहूँ, मैं के गलत कहूँ था? अरे ये मीठी मीठी बात बता के मेरे ते के साबित करना चाहो है? उसने बता, उन्ने खानाबदोश ने जिसके ब्याही आ री है। देख लिया बाबू, उनने खंदा दी, अक राजी राजी बोले, ये चिकनी चुपड़ी बात ला दिए। हाँ, देख लिया, ये भी देख लिए और तेरे बोल भी सुन लिए। बाबू मेरे तेरे बोल सै ना, ये मेरे कालजे में जाके लग गए हैं। जो थोड़ा बहुत जी बच रहा है ना, यो तेरा बोलना सुन के लिकड़ जाएगा मेरा। इब भी नहीं रहूंगा नहीं। मतलब बाबू मेरे में खोट काढे है, उसने कौन देखता? तो चुप भी हो जाओ, बाबू के आसंग को ना, आप बोले जा रहे हो। बाबू। ना, बड्डा है, मेरी औलाद है, आगे पाछा हांडेगा। अरे तो के मैं तेरी सेवा करूंगा बाबू, मैं करूंगा, मान क्यों नहीं रहा इस बात रे, ना मानता तेरे हो के मैं। जीजी। ये भी अपने की जीजी, जीजी, जाण दे ने। इसे राजी खुशी की पूछण आले होंदे ना, आवां आड़े। अरे वे दुश्मन कोन्या, वे भी अपने हैं। अर सुख दुख में अपने काम आया करें। अपने भी वही होया करें बाबू, जो हारी बीमारी में, दुख सुख में बेरा लेण आ जा, पूछण आ जा, अक ठीक सै अक ना, उनने कोई फिक्र कोन्या बाबू। चुप हो जाओगे आप? मैं ठीक कहूँ, चुप क्यों हो जाऊंगा? जब बे तू कह रहा ना, मेरी लुगाई है, न्यू है, वो तो राजी और होगी, मर गया ना, उसकी पिलसण बंधेगी। बस बहुत बोल लिया आप। अब तो मेरी जीजी आई थी, अब मैं जाऊंगी उस घर में। थमने कोना रिश्ता नाता की कदर, ना लुगाई की कदर, ना माँ की कदर, ना बापू की कदर, कहीं की कदर कोना थमने। वा बेचारी बेरा लेण आई थी, पर फेर भी ना, उस पे भी सुनाण लाग गए। भागवान, तू के बोलण लाग रही है? सोधी है तने? मैंने सारी सोधी है, सोधी आपने कोना, बेफालतू का जहर पाले बैठे हो अपणा मन में। अरे बेफालतू का कोना बिनोड़े, सच्ची पाल रहा हूँ। मन्ने बेरा है मेरी छाती पे के सांप चाल्या करते। किम्मे ना हो रहा, बेफालतू थमने सुहाता होगा ये न्यारा पाड़ तुआड़ा, हमने कोनी सुहावना, हमने कदे अपने घर में देखे। ए बेटी। इब दिख गए ने, इब दिखण लाग रहे, ढूंढ रहे, के होण लाग रहे हैं। ना। अरे पहले सिर में दर्द हो रहा है मेरी, आसंग कोनी, क्यों मन्ने मारण लाग रहे हो? ए बाबू। भगवान है, मैं हाथ जोड़ूं, मन्ने ठा ले इस कलेश ते ऊपर। बाबू, खड़े हो थम, चलो। बाबू, उठो। कित लेके जाओगी? चुप रहो आप। अरे बोला, चुप रहो। कित जाना है? बाबू। आराम कर लेने दे बाबू ने, कोई बात ना है बाबू, आराम हो जा। बाबू आप पे ठीक हो जाएगा उस घर में जाके। ये एकला पड़ा है ना इस घर, जो म्हारा घर सै, जो बाबू का घर सै। म्हारा घर यो है, इससे म्हारा ना, म्हारा घर वो सै। कोन्या, रख तेरी सेवा पाणी तेरे धोरे। मैं कोन्या इसी नफरत मेरे मन में पालूं। और थारा जी करता हो तो थम भी आज ही नहीं पड़े। आया है सारी उम्र। मन्ने कदे के साथ नफरत ना करे। बाबू आराम कर ले। चले जाऊंगा। रह लूंगा वो बहू धोरे, वो छोरे धोरे, थोड़ा सारा परिवार सै मेरा। और तू एकला आड़े राजी रह। मतलब, मैं बाबू, मैं तेरी औलाद कोना, मैं कोन जाम राख्या तने, मेरा कोई हक कोनी। अरे तो हम कहण लाग रे, हम ये गलत कहां हैं के? अरे उड़े तेरा भाई कोन्या के, तेरी माँ कोन्या के, उसके दुख कोन्या के? आज तू अड़े दूर बैठे उनते, दुख सबका हो सै। तू बक के बता दे, म्हारी मजबूरी सै, हम सारी बात कह के कोन्या बता सकते, लेकिन दिल में दर्द तो सै, फिर भी तने अड़े रहना है तो रह भाई, हम तो ये चाहें। बाबू। चलो ना बाबू, किसने समझाओ आप भी। न्यू एकला ना छोड़ के जाओ बाबू, मैं के करूंगा इस ढूंढ में, मेरा के धरया है? आगे पाछे तम तो हो मेरे, अर तम मन्ने आड़े छोड़ के जाण लाग रहे हो। मानूं बाबू, मेरे पर गलती हुई है, पर उसने एक बार भी आके पूछा है, तू जीवे है कि मरे है, दुखी है कि सुखी है, उसका फर्ज कोन बनता? अपना आप ने तो बड्डा कहे जाओ, तुम कहे जाओ उसने कहा बड्डा है, तेरा भाई है, इसे भाई होया करे। अरे तू सारी गलती उसकी काढण लाग रहा, ये फर्ज तेरे भी तो बने है, तू भी तो छोटा है, तू भी तो जाके उसका हालचाल पूछ सके था, कोई गिला शिकायत हो तो माफी मांग सके था। तू के जाणे, हम तने एकले ने छोड़ के राजी हां? हम भी कोनी तने एकले ने छोड़ के राजी। तुम जाओगे तो मैं थारी गेल्या चालूंगा। हाँ, तो हम तो चाहवां ए न्यू ए बेटा, अक सारा परिवार मिलजुल के कट्ठा रहे, चाहे इसी बात ने के पावे, तम भाई इकट्ठे हो जाओगे तो मैं तो बिना ए दवाइयां ठीक हो जाऊंगा, मन्ने कोई दवाई की जरूरत कोनी, मैं थारे कारण बीमार पड़्या हूँ। आजा। बाबू, हमने क्या चाहिए, बस तू राजी रहना चाहिए। चलो। मेरे तो ऊपर को हो गई है वा। आ जाण दे उसने, मैं बताऊंगा। बेटी, तेरे बाबू को के क्या? माँ, बाबू की तबीयत तो खराब ए है। अर तन्ने ना जाके बहुत बड़ी गलती करी है। बेरा है, एक उम्मीद लेकर ना वो इंसान खाट पर ते उठा अर नू देखे था कित सै, पूछी भी मेरे कना ते, तेरी माँ ना आई है बेटी? फिर मन्ने नू ए कह दी, माँ आण लाग रही है बाबू। तू चली गई थोड़ा है के, हैं? बोल रहा हूँ, आइंदा उस घर में पैर ना टेक दिए। तू पागल है के? अरे घर में इतनी चीज होण लाग रही है, तेरे फिर भी वही बात दिमाग में चल रही है। क्यों? क्यों क्या करेगी? क्या गुनाह कर दिया? वो आदमी जानबूझ के बीमार हो रहा है। अपनी बहू तै कोनी मिल सकता, अपने बालकां तै कोनी मिल सकता। क्यूकर बोल रही है तू मन्ने? जब मैं जबान चला सकूं हूं ना, तो हाथ भी ठा सकूं हूं। ये तो मेरे संस्कार इतने बढ़िया हैं कि मेरा जमीर गवाही कोनी देता यो सब करण ने। ना तो 2 मिनट लागे घर तै बाहर काढण में, और तू चूं भी ना बोले। तू मन्ने मेरे घर तै काढेगी? बस, बहुत हो लिया है। इतना टॉर्चर सहन करके आड़े कोनी रह जा। माँ, बेटे मर रहे हैं तेरे, बेटी बस जिंदा है। के हो गया? जाण का किमे समझ में ना आंदा तो। बाबुल नै लेके आ रही है पूनम, अर आड़ै तै आपां चालांगे, कित्ते भी रह लेंगे। कड़ै जागी? पर इन धोरै नहीं। चाल माँ। मैं क्यूकर रहूंगा? क्यों? या क्यूकर रहवेगी? बाबू क्यूकर रहवेगा? मैं अपणी भाण बिना क्यूकर रहूंगी? तू तो रहण लाग रहा आराम तै, अपणा भाई बिना, अपणा बाबू बिना। म्हारे पै कोनी रह्या जा। तन्नै ज्यूकर रहणा है, न्यूकर रह। रहण दे भाभी। रह लेगा यो। सारे बिना रह लेगा। बैठाओ बाबू नै। मेरे तै एक बार भी मिलण नहीं आए। मैं थामनै इतना बुरा लागण लाग गया रे। मन्नै इस घर खातर, थारे खातर के के ना करया रे अपनी जिंदगी में। भूखा रह के, तिसा रह के, रात टाइम जाग के, सिर्फ किस खातर? थारी खुशी खातर, ताकि थामनै जिंदगी में कोई दुख ना हो। अर आज थारा बाबू दो दिन तक खाट में बैठ गया, तो बांस आण लाग गई मेरे में। किसी औलाद हो रे थाम। किसी भी कोनी बाबू, आपां चालांगे आड़ै तै, कोनी रहवां। ना, कित्ते जाण की जरूरत कोनी। क्यों जरूरत कोनी? फिर पीछे तै कट कट मरियो, कोई कोनी आवै रोण, कंधा देण, अग्नि देण। राजी हो जाएगा तू तो। घी के दीवे तो सही तेरे। दोषी थम दोनों हो। इब भी ना डट रहे, इब भी ना समझ रहे। तुम तो खुश होगे, मैं मर जाऊंगा तो। ना, ना बाबू। सारी उम्र थारे खातर कमाए, बुढ़ापा में सेवा करण का टेम आया, तो थारा पंडा ए तो छुटेगा। बढ़िया है बात है ना, थमनै सेतू ना गा, हैं? थमनै कोए रोकण टोकणिया ना रहेगा। बस बाबू। खुश रहियो। बाबू, चुप हो जाओ। हम तेरी बाबू। बाबू। तेरी खुद गर्ज औलाद हां बाबू। म्हारै चाहे किम्मे हो जाओ, पर तेरै माड़ा भी कंडा लागे ना, छाती पाटण नै हो जाए। अरे थारे तै तो पराई जाइए सही, इननै इतनी तो चिंता सै, कम तै कम ये बड़े बूढ़ियां का ख्याल रखें, उनकी दुख तकलीफ नै समझें। तम तो मेरे खुद के जायोड़े रे, खुद के पालोड़े, आंगली पकड़ पकड़ चलायोड़े, खोए पे बैठा बैठा घुमायोड़े। तम मेरे तै दूर हो गए, किस पर विश्वास होगा रे इस दुनिया में? ना, ना बाबू, किते न किते मेरी गलती है, मैं बड़ा होण का फर्ज ना निभा पाया, बस अपणी मैं में सिड़ी गया, बस मन्नै माफ कर दे बाबू। ना भाई राज, गलती तेरी ना है, गलती तो मेरी है। मैं में तो मैं सिड़ गया अपणी में, पर तन्नै अपणा छोटा भाई कदे याद नहीं आई रे। ना, ना भाई, देख, आपस में दोष देण तै कोई फायदा कोनी। जो कुछ करणा है, आपां नै करणा है। अर उस घर में रहण की कोई जरूरत कोनी। आपां दोनों भाई कट्ठे रह्या करांगे। अर जो माँ बाबू कहेंगे ना, वो ही करांगे। सिर्फ अपणी लड़ाई नै इस घर का के हाल बणा दिया। माँ बाबू तै न्यारे कर दिया आपां नै, जिन्नै आपां जामे, पाले, पोसे, ओड़ जोड़ करे। अर तू के सोचे है, मैं उस घर में खुश था? खुश था जरूर, पर मेरा शरीर शरीर, आत्मा नी। मैं तरस्या करता अक रोळा करूं मेरे भाई गेल्या, पर तू मन्नै बोल के राजी नी। मन्नै तेरा के ठा लिया था भाई? बस करो इब। बेटा, एक बात बताऊं, मैं कोई बीमारियां तै बीमार कोनी था, मैं सिर्फ इस चीज तै बीमार था कि थम मेरे तै दूर थे, अर आज थम कट्ठे हो गए ना, तो न्यू समझ ले, मन्नै किते जाणे की जरूरत ए कोन्या। मैं घर में ही ठीक हो जाऊंगा। थमनै कट्ठे देख देख के, थमनै खुश देख देख के मेरी आत्मा बहुत खुश होगी बेटा। बाबू, आंगलियां तै नहूं दूर कोना होया करते। मान लिया हम थोड़े रूस गए थे, पर एक दूसरे तै न्यारे कोना। एक काम करो, बाबू नै जल्दी से डॉक्टर के दिखा ल्याओ, आराम से। ना बेटा, बस। थम मिलजुल कर रहो भाई, थम मेरी ताकत छो, थम मेरी भुजा हो, हाँ? आ जाओ। ठीक सै बाबू, भुजा नै के तू कुंभकर्ण है। बेटी, थम आराम कर लो, हाँ? हम ही भाई, चलो। आ, तेरा बक्कल ना तारूंगा जे मेरी मोटरसाइकिल ले गया तो।